नाथों के नाथ बाबा विश्वनाथ जी के नगरी में बानी जा हमनी के एगो जयकारा लगवाए हम। बोली बोली बाबा विश्वनाथ की। क्या बात है, प्रेम से बोल दी शेरा वाली मैया की। तो शिव जी करेले साक्षात यहाँ वास हो, बाटे पर मानी पुराण के भी पास हो कि केहू देव ना दुनिया में कैलाशी जैसा आ कवनो धाम ना धरतिया बाबा काशी जैसा। बाकी एगो छोटा सा माई के वंदना रही, कोनो भी मंच पे हमनी के जाई ले जा तो माई के एगो वंदना जरूर गाई ले जा। ओकरा बाद तरुआ सब है जवन सुनते बनी सुना तनी नु कहे के बाद ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमस्तुते। भैया बचपन से रहुआ के सुनत हमरा लागत है कि भोजपुरी इंडस्ट्री के 85% लोग रहुए गावल नोटेशन यूज करत होई, हम यूज करत नहीं। कोनो गलती सही होई तो क्षमा प्रार्थी बानी। गोपाल राय चाचा जी केने बानी, उहो के सादर प्रणाम। कहे के बाद कि आमी से आइलू सजा अरे तहर थावे में थाकल न पा, आमी से आइलू सजा कि तहर थावे में थाकल न पा। ए माई पिंडरा में ये तभी लोग पिंडरा निवासी बाग हाथ उठाई लो माई के नाम पे। ए माई पिंडरा में बसिर गइलू निमिया के धाम। ए माई पिंडरा में बसिर गइलू निमिया के धाम।
माई तहार पावन चरण जौना जौना स्थान पे पड़ल बा, चाहे वो विंध्याचल होखे, चाहे कश्मीर होखे, जम्मू होखे, वो स्थान पावन हो गइल बा। माई काला